जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल कुन्नू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज हरे संडे अउ हमन जात हन आज गोल बाजार नहीं, चोर बाजार। तो संगवारी हो, आज हमन जात हन चोर बाजार। अभी वही 7, 7:30 हो रहे। तो चलो संगवारी हो, गोल बाजार जाके मिलथन। अउ मोर भाई भी आहे चोर बाजार घूमे बर, तो लेगत हन संगवारी हो। तो चलो चलथन, मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। कहाँ जात हस? चोर बाजार। तो संगवारी हो, हमन चोर बाजार जात हन, अउ वो मन चल दिस निकल के, हमन ह दोनों झन बचे। तो संगवारी हो, तानू भी आत हे दे। एक ठन चोटी ल बांधे, एक ठन नहीं बांधे। चल भाई, मैं बांधा था। तो हमन निकलत हन अब घर से। मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहा। और पहुँचे के बाद अब मिलथन संगवारी हो आप मन से चोर बाजार। ना तानू? तानू कोई जाए के प्लान नहीं रहिस हे, तब बोला तानू, हाँ, एकर चाचा चल बोल रहिस हे, तो जात हे। तब हमन ह जात हन, वहाँ जाके कोन गे तेनो दिखाऊँ आप मन ला। तो संगवारी हो, ये दे चोर बाजार स्टार्ट होवत हे यहाँ से। तो संगवारी हो, फाइनली हमन ह पहुँच गेन चोर बाजार। अउ हमन कोन कोन आहन? भाई आहे ओदे, भैया आहे एक झन, अउ ये दे हमर घर के पांडु आहे एक झन ह, अउ तानू आहे, अउ मैं आहा, अउ दे बल्लू जी भी आहे। तो चलो संगवारी, घूमथन अब चोर बाजार ला, सबसे सस्ता मार्केट ना जी, हरे ना बोलो? तो सबसे सस्ता मार्केट हरे बोलथे संगवारी हो। तो चलो देखथन का का सस्ता हे तेला। ये वाला चप्पल 60 के 50 लगा दे, 300 में जी। तो संगवारी हो, इधर हमन घूमत हन। ये दे कुछ इस तरीका से हवे दुकान मन ह। तो छोटू भाई भी शॉपिंग करही अभी। तानू गोदना गोदवाबे का वो? आ जाओ भाई, 300 में दो जी, 300 में दो जी, 300 में दो जी। आ जाओ भाई, 300 में दो जी। 50 के। ये दे लोअर। संगवारी हो, छोटू भाई बर लोअर लेबो। कितने पसंद करत हे? पैंट। जियो मोबाइल का। हाँ, मैं पकड़ रहा हूँ। ऑफर में। अरे, ऑफर में। मस्त। ये लइका कपड़ा मतलब चढ़ा। हाँ। कैसे हे वो? हाँ, देखो, ओकर हालत ला पहले। बंदूक चलती है। इसको क्या बोलते हैं भैया? ये जैसे जैसे बोलेंगे वैसा वैसा बोलता है। हेलो। नहीं, इसको दबाना पड़ेगा। हेलो, दबाए रहना पड़ता है क्या? नहीं, नहीं, दबा, दबा। बस, बोलो। हेलो। हंस के बोलो। हेलो। हेलो। अरे, क्या प्राइस है इसका? पानी नहीं मांगते। तो देखो संगवारी हो, मस्त बढ़िया ये वाला कपड़ा पसंद करेन हमन ह, एदे मस्त बढ़िया। एकर प्राइस भी एकदम सस्ता हेवय, 120 रुपया। कैसे तेला बताहू, मोला तो अच्छा लगत हे, ले ना। 100 रुपया में दिया। तो संगवारी हो, फाइनली हमन ये वाला ल खरीदे हन एदे 120 रुपया में। कैसे तेला कमेंट करके बताहू। ए ले डाल, ले डालो। फाइनली एक ठो खरीदेन अतना दूर आए के बाद। कंगन, चूड़ी, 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 मस्त मस्त, बढ़िया बढ़िया। मोला ओकर बर ले रहे हैं, वो टूरी ना फेंक डरथे बहिनी, मैं का बताऊँ ओला। टुक्की हा। क्या तोड़ लिख लो? असलत में नहीं है। कप ला काय करबे? छोटू बर देखा हूँ। हाँ, देखे लाते। मैं वाला चावल पसंद करे हरे। घर जाके आप मन अच्छा। तो हमन ह खरीदे बर आ गेन संगवारी हो, एदे बेबी बर छोटे से, जो मच्छर मत चाबे ओला करके, ओकर बर छोटे से बेड। ये देखिए यहाँ पर। बल्लू जी वो वाला पसंद करत हे। ये दे, ओकर तकिया गिर गे। यहाँ पे गोदना बनाथे संगवारी हो। एक नंबर आर्टिस्ट है ना यहाँ, गोदना वाला तो एकदम जबरदस्त आर्टिस्ट है। दोस्त है? हाँ, पेपर में तो जेमा बोलबे तोर चेहरा बना दिही। जैसे बोलबे वैसे बना दिही। कुछ कम नहीं लगेगा भैया? ये 500 में लगेगा। हैं? मटेरियल तो बहुत महंगा है, 500 में। रंगोली का है आपका? पूछ तो भैया, पूछ। भैया, साड़ी प्राइस कैसे? वो वाला, वो वाला, हाँ। 600 बोल दे, पकड़ तो छुआ लगे। ये वाला बनाओगे ना? हाँ? ये वाला? हाँ? अच्छा, कौन सा बनाओगे? अच्छा लगत ना साड़ी मन ह, पर मस्त है। 400। तो मंगा जूता। ये वाले जूता देखा बल्लू जी, हाँ। ये मस्त बढ़िया है कि नहीं, तेला बताहू संगवारी हो। ये रे, का जूता बोलथे, लोफर जूता? ये। सुंदर सुंदर जूती संगवारी हो। भाई, रुक, जूता ले आओ। भाई। संगवारी हो, पूरा फुलगोभी हमन खरीद चुके हैं। अब जाथन हमन घर। पूरा खरीदारी हमन 7 बजे के आए रहे संगवारी हो, 11 बज गए, 11, 12 बज गए होही ना, 12 बज चुके हैं। घर जाके मिलथन आप मन से। हो, हमन आ गेन भांची घर। अब हाथ मन जल्दी कन चढ़ के भांची से मिले बर। चल, अब हमन चलथन। सोए ही से। निन्नी, निन्नी, बच्चा, मामा मिले बर आए बच्चा से, मामा। अब घूमू जाबे? अब घूमू जाबे वो। जा, सो जा। ले जा, जाओ, सो जाते हैं। नित्या। नित्या। ओए। ये, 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 ये। जाओ, आओ, जाओ, आओ। जाओ। ये, देखो। अरे, नहीं, नहीं। दर्पण में देखत रहिस ना मोला, ओती कर देस। ले चल, चल, नहीं, नहीं जाबे तो चल हमर घर। कहाँ बहुआ पहिन के नहीं देखतिस एक कन? ये छोटू अपन बर लेके आए हे, ये दे। छोटू पहिन के देखत हे। छोटू बस नाम मात्र के लिए, दादू पहिनही ओला। ठीक आत छोटू। मस्त दिखे। बहुत शौक से कपड़ा पहने। ले अपन। छोटे हो। तो अपने हाथ बने हे कि से? थोड़ा सा। कितना खर्च कर प्राइस है? है? 300 जूता, 300 लोफर जूता। अब ये है हमार बउआ के। कहाँ है बउआ? हाँ, चप्पल खरीदे हूँ। ये फाइनली छोटू पहिन रही। तो है यार। हाँ, मस्त दिखत हे छोटू, एक नंबर। कैंची कहाँ है, कैंची? ये वाला चप्पल हरे दीदी, ये दे। कैसे लगत हे? एकदम मस्त है। ये दे वाला मैं अपन बर ले हूँ। तो वो अच्छा दिखा ना? ये लगे, लगे। ए, पिंका बर ले हन एला। अउ का? ये दे मोबाइल के टूट गया संगवारी हो, ये दे देखो। ये मोर मोबाइल के हरे कवर। ये काकर जींस या? ये छोटू अपन बर लिस एला। छोटू के हरे। ये दादू बर लिस एला। ये दे मन ह देखे बर आहे बा, ये बड़की दीदी हा। अरे दीदी, का का ले ला हे, ठीक है? मोबाइल हे बर लेस का? ये अच्छा दिख। ये हाँ। कतना के हरे हा? ये दे, दे, दे। ये वो वाला है। ये दे। 200 के हरे उही हा। हाँ। कति हा 200? उही हा। लोअर। एक ही था? हाँ। अरे, अब चाइना साल यार मस्त हो, पर ऐसे का है? ये हरे 100 रुपया के। ये लगे वाला। 100 रुपया कोई घाटा नहीं देखे था ना? हमरो का बेबी आई ता 200-250 लेबो। इतने लेबो, हाँ, 100 रुपया वाला लहा। 100 रुपया वाला नहीं पैसा। 100 रुपया वाला अभी फिलहाल नहीं पैसा। नहीं, ये देख, कतका मस्त दिखत हे, दे नरम भी एकदम पिछुड़ा ले दे। हमार घर बेबी आई ता इतने लेबो, पहनाबो, इतने तो बने रहते। तो माने देखी टुकुर टुकुर दे नया। ओकर तेकरा दे। देखा दे जूती पहिर के रेंगा में। ए हा का हरे या? संतरा है? हाँ, मौसम्बी। मौसम्बी कथे संगवारी हो दे। काट के देख लो एक। इमन खाना में तो भात खाबो जाते। जा तो तार बैठ के निकाले नहीं हाथ। ये दे। कैसे कच्चा सा नहीं है? तो ऐसने रहिथे या? संतरा थोड़ी ना हरे। मैं नहीं खाऊं। त छिंदन का खाही, वा नहाही त खाही का। ये दादा टाइट होवत का छोटू? ये बाबा, ये उधर तो छोटे लागत गा, ये दे। हाँ, तेकर पैसा या, हाँ। दुकान में। ये दीदी पहिन के देखत हे। ये दीदी गोड़ कैसे दिखत हे, कमेंट करके बताहू संगवारी, दोनों ले एक जगह रखना। ये दे। अच्छा दिखत हे। ये दिया जोड़ा। वीडियो कॉल कर, देखबे तोर जूता रे। ये। यहू पहिन ले, यहू ला। यहू पहिन के देख लेना हो जूता ला। कुछ भी पहिरा के था मोला। ये। आमा हा बेबी काही ते कर बस ले दे। एला ले हने दे। ए, ओके ले काम आया। संगवारी हो, फाइनली हमन आ गेन। अब दीदी मन ह मस्त बढ़िया सब सामान वाला खोल खोल के देखत हे कैसे हे करके। तो एला ले हन न्यू बेबी जो आने वाला है तेकर बर। गे रहेन त लेके आ गे। चैन वाला हरे, ये दे। ये दे। हमारा लांछन सुतरी है रे। तक। ये काय कहते हैं? साइड साइड वाला साइड तकिया। साइड में लगाते थे इतनी वाला। वो तकिया देखा, ये। मस्त मुड़ी में भी से लांछन सुते रही। एकदम गोल भी दे दे, इधर मार। एकदम मुड़ी मार दी। चेती है। है नहीं? अच्छा दिखत हे। मत लगा चैन ना भाई। रहा का? संगवारी हो, हमन चोर बाजार गे रहेन, वहाँ मस्त बढ़िया शॉपिंग करे हन, सस्ता सस्ता भी करे हन, मतलब आपके बजट अनुसार रही वहाँ, पर वहाँ सस्ता से सस्ता मस्त मिलथे कपड़ा उपड़ा सब चीज़ ह। तो आप मन भी वहाँ जाके मस्त बढ़िया शॉपिंग कर सकथो संगवारी हो। हमन तो करे हन, ओतना ज़्यादा कुछ तो मैं कुछ नहीं खरीदे हूँ, मोर भाई आए हे ना, तो कुछ कुछ अपन लिए सामान खरीदिस हे। तो फिर संगवारी हो, आज मैं खात हूँ फरा रोटी। आप मन ला पसंद है कि नहीं, तेला कमेंट करके बताओ, मोला बहुत ज़्यादा पसंद है। तो संगवारी हो, ये वाला वीडियो ला अतके दूरिहा बस रखथन। अगर वीडियो अच्छा लगही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलथन हम नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय बाय संगवारी हो। हर हर महादेव।